जी, राम राम जी सबने और स्वागत है आपका नाम तेरा की मेकिंग में। देखो कि भाई हमने गाना किस तरीके से शूट करया अपने डायरेक्टर साहब ने और पूरी टीम की जो मेहनत थी वो आप लोग इब देखोगे मेकिंग। चलेगी। जय श्री गणेश। वीडियो का प्लान ऐसा था अपना, है ना, कि वीडियो एक ऐसी बनाया जाएगा जो, हाँ, हर किसी से रिलेट करे और एक प्यारी सी चीज़ हो, क्यूट सी चीज़, है ना। अपन एक छोटे छोटे मोमेंट रखे हैं जो गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड में हुए हैं, या अपन ने अपने दोस्तां के देखे हैं, अपने खुद के तो देखे। ठीक है, तो वे सारी चीज़ें अपन ने डाल दी उसमें, है ना। यहाँ पे आ जाओ दोबारा वापस, यहाँ पे आ जाओ, ये सेम चीज है। हो गया तेरा टाइम आने का? अरे ठीक तो आया हूँ, ज़्यादा लेट कोनी। चश्मे तार लीजिए। कोको। कोको, कोको नाम था डॉग का, और उनके ओनर से भी मिलके आए थे हम कुछ दिन पहले। मैं क्या, देखो आप गुंजन मैडम भी डर रहे थे वैसे शुरू में लागे, है ना? गुंजन मैम डरे हुए थे कि हाँ, उन्होंने फिर जब उनको बताया गया तो आप तो भी छोटा है, तो फिर उन्हें उसके बाद लास्ट में उन्होंने बोला, "ये डॉग तो ना मेरे को गिफ्ट कर दो," है ना, ऐसा कुछ रिएक्शन था मैम का। इतना प्यार हो गया था मैम को डॉग से। भाजी, आज के शूट का क्या क्या है? आज के शूट का है भाई अपना मॉर्निंग सीन्स है, ठीक है, लड़ाई करती है लड़की लड़के के साथ, बाकी उनके पास प्यारा सा पपी है। एक्शन। हेलो, अरे आ जाओ यार, लेट हो गई। गुंजन मैम ने बहुत अच्छा एक्ट किया, सही में बहुत अच्छा ज़्यादा कोऑपरेटिव वो है ना। बहुत अच्छे। बाकी सारी टीम का बहुत अच्छा काम था, डीओपी, है ना, मेकअप, हेयर, लाइट वाले हो गए, है ना। पहले हमारा कोई और गाना करण का प्लान था, फिर न्यू कहता कि भाई अगर सारी चीज़ें एक सी एक सी दे जावांगे, देसी देसी कर देवांगे सारा काम, तो पब्लिक ने भी आदत हो जाएगी और फिर म्हारे खातर भी वह इमेज तोड़नी बहुत मुश्किल हो जाएगी कि हाँ भाई, ये देसी के अलावा भी कुछ और कर सके हैं या नहीं कर सकते। सॉरी मांगो। स्टार्टिंग में जो कमेंट आए हैं, सारे हैं कि भाई, देसी करने थे। देसी करने थे भाई, छोरी लेनी थी, है ना? हाँ। तो पर हम दिखाना चाहते थे कि भाई हम इसके अलावा भी कुछ और चीज़ कर सका, तो फिर हमने यो गाना सेलेक्ट करा। मेरी काली काली कार डार्लिंग, हम तेरे घर के मैं बाहर डार्लिंग, मेरे पूरे शहर के रे दोनों लावांगे। हमने एक अर्बन सी चीज़ दिखानी थी, क्योंकि पहला एक चीज़ हो गई थी कि हाँ, एमपी सेगा ओनली गाँव वाली वीडियो करे है, ठीक है, और कम बजट की वीडियो या गाँव वाली वीडियो करते हैं। गुंजन जी, anything you want to say? नहीं? ओए होए, शर्मा गई। आ गई का? ए, कैसा चल रहा है कुंडू साहब शूट? ये बढ़िया। Oh my gosh, what a good statement. I needed that. I needed that. बढ़िया चल रहा है सारा कुछ। हाँ जी ब्रो, कैसा रहा फिर शूट आज का, डे 1? मजा आ गया। बोल तो थोड़ा सा बैठ गया। बहुत थोड़ा। लेकिन कल ना फिर 4 बजे चालू। कल सुबह वाली कल सवेरे 4 बजे। 4 बजे। मिलते हैं। Pack up for day 1. वो जो टाइम हम शूट कर रहे थे ना, 5-6 दिन बारिश बहुत हुई। लगातार एक हफ्ता वो बारिश थी एक हफ्ते की बारिश। जो पहले हमने डेट रखी थी, उस दिन दिखा रखी 99% की भाई बारिश होनी होनी है। वो भी उससे पहले दिन, पर उस दिन तो राम ने सा साथ दिया हमारा। मौसम इतना तगड़ा हो गया था उस दिन। बस, याद हो गया। हाँ भी। हाँ जी। की करते हो इत्थे? हाँ जी, शूटिंग करने लगी थी। परमिशन है क्या? हैगी जी। खाओ। आ बैठी खब्बी सीट पे। परमिशन आ? थोड़ा ना परमिशन है जी? परमिशन है। आईडी दिखाओ अपनी। परमिशन है सानू। आईडी दिखाओ अपनी। आईडी केड़ी? जी, आपने सबने गाना की बहुत प्यार दिया, उसका तो बहुत बहुत धन्यवाद सबका। और जो सीधी मेकिंग देखण आ रहे हैं बिना गाना देखे, वो जाके गाना देख के आओ, सुन के आओ और बताओ कमेंट करके कि आपने गाना किसा लाग्या। गाना भाई टील धाकड़ के ऑफिशियल यूट्यूब।